भैया, मोला तो यकीन नहीं होत हे तोर बिहाव होगे हे, अउ तोर डौकी लाने जाबो। अबे काय तोर डौकी डौकी कथस? हई, ओ मोर डौकी हे, ते कैसे डौकी कबे? तब मैं काय कहूँ मामी? अई, बैसाखु ल काय कथस? बैसाखु ल भैया कथों। त ओकर घर वाली आही तेला काय कबे? ओला सैया कहूँ। भैया, भैया उठ ना। ये रापा कैसे लिडिंग लाड़ंग हालत हे? कोनो ला दे रहे हो का? मामा, मामी हे ना, ओ बबलू घला दे रहिसे। ए निपोर के मन पूरा ढेट ला खा डरे हे। मामा, हमू जाबो हई। अरे पहली वो ढोर ला तो उठा जा। भैया, भैया उठ ना। अई, कैसे करथस बेटा? यहाँ ते बेरा चढ़ गे, उठ ना जल्दी। ये टूरा के नींद कैसे नहीं जात हे का? हई, रात के नहीं सुते हे का? 12-1 बजे रात ले मोबाइल ला देखही, त काला जल्दी उठही? हाँ मामा, तोला सुतन दिसे, तहन 2 बजे रात तक मोबाइल देखिसे। ले, सुने, 2-2 बजे रात तक मोबाइल देखत हे, तेकर सेती कहेंव, मोबाइल मत देखत टुआ ला अइसे कहिके। अई, त मैं कहाँ देहों जी मोबाइल ला? मोबाइल ला तो रखे रहेंव टीवी करा। मामी, टीवी करा ले लेगिसे भैया। भैया, भैया, उठ ना, खेत जाबो, उठ। अई, कैसे नील जहाए गए हे, बने उठा तो। मामा, देख ना, उठात नहीं हे। ये टूरा के ऊपर में एको बाल्टी पानी लान के रितों वो। बैसाखू, ए बैसाखू, उठ ना बेटा। भैया, भैया उठ ना। रुक ना भांचा, एक कन अउ सुतन दे। अरे उठ ना रे, हई, अब काय कर नाम ला बढ़ा डरत हो, भांचा भांचा अइसे कहिके। तेहर भांचा कथस ना, त पारा भर के टूरा मन एला भांचा कथे। हाँ मामा, सब्बो झन भांचाच कथे मोला, मोर नाम कोई नहीं धरे। रुक भांचा, सब्बो टूरा मन ला चमकाहूं, सब्बो झन ला कहूं तोर नाम धरे कर अइसे कहिके। हाँ। काय नाम हे भांचा तोर? ओ दे, मामा घलो भुला गे मोर नाम ला। बैसाखू के दाई, का नाम हे ओ भांचा के? अई, कैसे करथस बैसाखू के बाबू? एकरो नाम ला भुला जाथस। अरे भांचा भांचा कहिके आदत हो गे हे, तेकरे सेती नाम ला भुला गे हूँ। मैं जानत हूँ ओकर नाम ला। अई, ए टुरा ह जागे जागे सुते हे, सब्बो ल सुनत हे, उठ ना का। अरे उठ ना रे, चल खेती किसानी के दिन आगे, खेत जाबो चलो। भैया, उठ ना, मामा संग खेत जाबो। रुक ना भांचा, एक कन अउ सुतन दे। मामा, ओ देखे फिर भांचा किसे। अई, सबो झन के आदत पड़ गे हे भांचा, तेकरे सेती तोर नाम ला कोई नहीं धरे। अरे नाम ला कोनो नहीं धरे, वहां तक तो ठीक हे, लेकिन तोर काय नाम हे भांचा? हगरू ताय बाबू एकर नाम। मोर नाम हगरू नहीं होय। या, हगरू नहीं होय त काय नाम हरे भांचा? ओट मामी ह मोर नाम ला बढ़ाए हे, हगरू हगरू कहिके। अई, त मोला नाम नहीं धरत बनत कैसे करहूं भांचा? हई, मैं तो हगरूच कहूं ना। ये हमर छत्तीसगढ़ के परंपरा घलो अजीब हे गा, हई, नाम नहीं धरत बने अइसे कहिके, बने खासा नाम ला बिगाड़ डारे हस, हगरू, ये काय नाम हे? अई, त हमर छत्तीसगढ़ में हमन भांचा ला राम किथन, अउ राम के नाम ला कैसे धरबो, हई, तेकरे सेती हगरू हगरू कहिथों। देख ना मामा, मोर नाम ला पूरा बिगाड़ दे। तेकर ले त भांचाच बढ़िया हे। कैसे भांचा? नहीं, हगरू, काय नाम रखना हे तोर? ते पहली उठ ना, मामा खेत जाबो कहाथे। अई, उठ ना बेटा, कैसे करथस? अबे उठ ना रे भोकवा कहाँ के। अई, ए हा इसने नहीं माने वो, एकर गौना ला करा, तभे ह सुधरही। बात तो ते सही कहथस, अब वइसनेच करा लगही लगथे। एक आध साल अउ रुक जातेन का कहत रहेंव। अई, एक आध साल अउ काय रुकबे, बैसाखू के बाबू, देखत हस नहीं, खेती किसानी के दिन आ गे हे, घर के काम ह एके झन ला जादा हो जाथे। या, काय जादा होथे? अउ खेत के काम ह मोला जादा होथे ता? तेकर बर तो कहत हों, बहू आ जाही, त घर के काम ला करही, मैं तो संग खेत जाहूं। अरे हाव, ये बारे में तो कभी सोचबे नहीं करे हूं मैं ह। काय गौना कथो मामी? अई, गौना नहीं जानस भांचा? अरे भांचा ह अभी के लइका हे, हैं? पुराना परंपरा ना आगे, चल कैसे जानही? काला कथे मामी गौना? देख भांचा, तोर भैया के बिहाव ला नानपन में कर दे रहेन, अब दुनों झन बाढ़ गे हे, त अब बहू ला लेके लानही, उही ला कथे गौना। ए, भैया के अउ बिहाव नहीं होय ता? या, अउ के झन ला करही ता? भैया के बिहाव हो गे हे? हाव भांचा, हाँ। मामा, त मोला कैसे नहीं ले गे हो भैया के बिहाव में? या, त ते तो दारी नहीं जनमे रहेस भांचा। अई, कहीं गरु गाय त जनम ही नहीं होय रहे कना। हाव, ते ह ओ डरी पैदा नी होय रहे। बने कहत हों जी, जा चल दे, अउ गौना लेके ले आन बहू ला, घर के काम ला करही, हमन दुनों झन खेत जाबो। अइसनेच करे लगही, जिम्मेदारी आही ना टूरा के ऊपर, तभे सुधरही ह। 8 बजे ले सुतथे। भैया, भैया उठ ना। ओ दे, मामा तोर डौकी लाने जाबो कहाथे। का? बाबू नहीं, अभी नहीं। अउ काय नहीं, हैं? घर में बहू आही, तभे सुधरबे साले ते ह। मामी, मामी, महूं जाहूं भैया के डौकी लाने बा। बाबू गो, अभी नी लानना। अई, काय नी लानही? 8 बजे ले सुते रबे, हैं? बुता काम नी करना हे? दाई, मैं बुता काम करहूं, 6 बजे ले उठ के जाहूं, फेर मत लानना। अरे नहीं, नहीं, अब लानना हे मतलब लानना हे, हैं? बहू आही तब तो तोर दाई ह घलो मोर संग खेत जाही। भैया, मोला तो यकीन नी होत हे तोर बिहाव हो गे हे, अउ तोर डौकी लाने जाबो। अबे काय तोर डौकी डौकी कथस? हैं, ओ मोर डौकी हे, ते कइसे डौकी कबे? ए, तब मैं काय कहूँ मामी? अई, बैसाखु ल काय कथस? बैसाखु ल भैया कथों। त ओकर घर वाली आही तेला काय कबे? ओला सैया कहूँ। सैया नी कहाय भांचा, भौजी कबे भौजी, भैया भौजी। भौजी। हव, भौजी कबे, डौकी झन कबे। अई, कइसे गोठियाथस गा? कइसे डौकी कही? एकर कोई ठिकाना नहीं हे। एकर नाम ह कइसे बाढ़ गे भांचा भांचा अइसे कहिके, हैं? अरे डौकी कह दिही त पारा भर के मन नाम बढ़ा दिही डौकी कहिके। मामा, कब जाबो भौजी लाने बा? अई, रह ना भांचा, फोन करे लागही, पूछे लागही, तब तो। हव, आजे फोन करत हों समधी करा, तहन जाके लानबे ते ह। बाबू, बाबू, नी लानो गा अभी, हई। ले आन ना भैया, काय होही? चल बे, अत्ते काय जानबे, नी लानो अभी, अभी मोर उमरेच काय होय हे। काय होय हे मामी, भैया के उमर ह? अई, उमर काय होय हे कथस? जात देखबे, तोर उमर उमर के लइका मन के एक एक झन लइका आ गे ने। ना, ओकर मन के आन दे ना, मैं अभी नहीं लानो। वाह, कइसे बात करथस रे, हैं? कइसे नहीं लानबे? हमन नहीं आनन अभी। मामा, भैया ह नी आनो कहाथे, त मोर बर आन दे, बाद में भैया ला दे दूहूं। अई, उसने नी बने भांचा, वो तोर भैया के। मामा, महूं ल दिही नी खेले बा। खेले बा? ये मन ला काय मजाक लागत का? हैं? काय खिलौना लागत का खेले बा दिही? अबे झकलेट, मोर सही बिहाव हो गे हे जाने। वाह, त हमन थोड़ी कहीं कहथन, अब भौजी संग खेलबो नी हमू। अई, बने तो कहाथे, सबो झन खेत चल देबो, त एकर भौजी एके झन नी हो जाए। त स्कूल जाही नी? मामा, हम स्कूल नी जान, हम भौजी संग खेलबो। ए, स्कूल नी जाए, का गधा बनबे का? हैं? स्कूल से आबे तहन खेलबे। बाबू, नी लानन, यहुआ स्कूल नी जाओं कहाथे, देखे। अबे किचिर कचर मत करो, खेती किसानी के दिन आ गे। चल, हैं, आज मैं फोन लगाहूँ, तहन लाने ल जाबे। सब काम तो हो गे बाबू, काय करबो खेत जाके? काय बूता करे ल जाना हे मामा खेत? अई, अब्बड़ अकन काम हे भांचा, खातू ह परे हे, ओला फेंकना हे, हैं, अउ दुनिया भर के काम हे। त खातू ला तो ते फेंक डरे हस मामी अभी। अरे, ओ कोठा के खातू ल फेंके हे ना, हमन ला खातू गड्ढा के खातू ला खेत में लेके डारना हे। त खातू गड्ढा में काबर डारथस मामी? डायरेक्ट खेत में नी डारते। बाबू, एक बार अउ सोच ले, अभी नी आनन। काय नी आनन, नी आनन करथस रे? हैं? हो गे ना, बात हो गे, फैसला हो गे। अब लानना हे मतलब लानना हे। अई, ओ दारी कइसे हो जात रहिस लाने बर? अपन बाबू ल घलो मार डारे रहे। कति दारी कथो मामी? अई, नी जानस भांचा, नी जानस, त बैसाखू के बिहाव वीडियो ल देखबे, उही में हेबे सबो हा। त संगवारी हो, जेन जेन मन नी जानत हो, बैसाखू के भैया बिहाव कइसे होइस, ओमन बैसाखू के बिहाव वीडियो ल देखो। अई, ले बेटा उठ, मुंह कान धो जा, मैं बासी जोर देत हूँ, तहाँ सबो झन खेत जाओ, मैं पीछू पीछू आहूँ। या, कइसे मुंह ल ओरमाए हस रे, हैं? चल, मुंह कान धो, खेत जाबो, चल। बाबू, अभी नी आनन ना गा। अई, काय उहीच रात लगाए हस? आही त हमन ला रांध गढ़ के दिही कि नी? भैया नी आनो कहाथे त मोर बिहाव ला कर दे न मामा। बिहाव अउ तोर भांचा? काकर बिहाव ए कही त काय कबो? हगरू के बिहाव ए कबो। मामी, तोला कुछ अउ नाम नी मिलिस? मोर नाम ला हगरू काबर राखे? ए, सही त कहत बिचारा ह, हैं? अउ दूसरा नाम नी राखे रहते? रेमटू, टेटकू, हगरू काबर राखे? अई, जब तोर छट्ठी में गे रहेन ना भांचा, त ये ले तोर भांचा के मोला धराइस। अउ कराइस? हहो भांचा, तहन जइसे ही मैं धरेंव, वइसे ही तेहा चीची कर दे। हव, दाई के साड़ी में। तभे मैं कहि पारेंव, कइसे भांचा ह निच्चट हगरू ए का अइसे कहिके। ओकर बाद काय होइस दाई? मोर गोठ ला सुन के सब्बो झन तहन हगरू हगरू कहे ल धर लिस। अब मोर नाम ला हगरू बढ़ा देस। त कइसे? खेत चलिन हगरू भाई? अरे मामी देख ना। अई, काबर लागथव? हई, आज के बाद हगरू ल कोई हगरू झन कहू।